जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में। और ये हे लाडो, लाडो आजा, लाडो आना, खिड़की के पास खड़े हे, आजा। संगवारी हो बोलबे दे, बोल दे बेटी। ए दे, संगवारी हो बोलना। बोलो संगवारी हो, बोल दे। आ जल्दी आ। तो जल्दी जा। आजा। जल्दी जा, फिर मम्मा घूमने ले जाएगी। संगवारी हो बोल। संगवारी हो बोल। नहीं आऊँ घर। बोल दे संगवारी हो। सोनू। ये तैयार होवत हे, मैं खाना बना, है ना? तैयार होवत हे। तहन महू तैयार हूँ। ओ दे, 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 दे। ओ दे, देखो ना, एला कैसे तोड़ दे, ये दे। एकर घंटी कहाँ हे पता नहीं, भगवान के ओ दिन पूजा करे बर मैं देखत रहे हो, दिया धर ले रहो हाथ में, पता है, सही बतात हो, दिया अगरबत्ती ले एक हाथ में धरे रहो, और ना घंटी ल देखा तो बजबे नहीं करिस। अरे भगवान के ना रख दो, उच करा रखे हो वैसने बोल के, हे भगवान, ऐसे करके। तहन फिर ना ओकर बाद वैसने दिया बत्ती करे हो। तीन ठो ला डरे हाँ अभी घंटी। एकदम ना वैसे मुंह से ना चाप चाप के ना वो कर दिस, मतलब वो तार वार में फंसे रहिस होही शायद, तो ऊपर वैसे। और अभी तैयार हो गए हे अपन हा, और हमन नहीं होए हन तैयार। और इमन घूमू जात हे, मैं यहाँ खाना बनावत हूँ। घूमू नहीं जात रे। ओ दे, ओकर ये पल्लू ना पोशाक भी। जात हे कहात हे। घूमू जात हस ना बेटी? हाँ, तो संगवारी मन ला बोल दे, घूमू जात हूँ। घूमू जात हूँ बोल दे। संगवारी हो, मैं घूमू जात हूँ बोल। ये दे, ये दे, ये दे। संगवारी हो। बोल दे, संगवारी हो। अरे, पूरा हाथ में बैठ गई। बोल तो संगवारी हो। एकदम उदबिरिस कर संगवारी हो। मैं घूमू जा रही हूँ, बोल संगवारी हो। मैं उसको कटर कहाँ रखी हूँ, मेरे को मिल नहीं रहा। बाद में मिलता हूँ, ठीक, आप मन से। संगवारी हो, अभी बज चुके हैं ना, 6 बजने वाला है ना। और आप मन ल बताहूँ, आज 17 अगस्त है। और का बोलते ना, मैं बनात हूँ करेला मसाला वाले सइघो। और ये रहे करेला, मैं दिखा रहा है करेला, मैं काट ले हूँ और थोड़ा सा हल्का सा पकाए हूँ, मतलब भूंजे हूँ नमक डाल के, ताकि गल जाए। काबर ना, अइसने पकाबे ना, मसाला वसाला भूंज लेबे, ओकर बाद एला मसाला ला ऐसे डाल के मतलब पकाबे ना, तो वो हो जाथे एकदम ना लाल हो जाथे, लेकिन पके नहीं रहे। और ना ये पक गए, अब सिर्फ लाल करना है, मसाला मिक्स करना है। तो आज तो सबके दिल खुश हो जाही करेला खा के, है ना। बहुत दिन बाद मतलब मसाला वाले खात हन, ना चानी वाले खान काट के मतलब ऐसे बने वाले। और जितना मसाला बची मैं सब ला डालूँ। हाँ, क्या हुआ? रुको संगवारी हो, पापा के पास कॉल जात हे और बाहर ना ओकर मन के गाड़ी चालू नहीं हो सामने वाला, पता नहीं लगी कि नहीं लगी। ओकर मोबाइल अभी बिगड़ गे संगवारी हो, पता नहीं का होही। और कुछ दिन, 3 दिन के लिए बाहर गे रहिस ना गाँव, तो हमला ना दिक्कत हो गई, पता नहीं कॉल कैसे लगी कि नहीं लगी, ऐसे करके। नहीं लग रहा है उसका कॉल। दो ठो नंबर संगवारी, दोनों नंबर लगा दे। हाँ, एक ठो नंबर से अब लगा। भर ली मसाला सब। प्याज और क्या भर रही है इसमें? मसाला है, प्याज, लहसुन, अदरक, टमाटर। लहसुन, टमाटर। हेलो, कितना टाइम आवे पापा? कितना टाइम आवे? हैं? कितना टाइम आवे? 1-2 घंटा लगी। आज पेट्रोल लावे तो तब्बू दीदी घर के गाड़ी में पेट्रोल नहीं है। अरे, स्कूटर में थोड़ा पेट्रोल है और डिक्की निकाल, स्कूटर पर तो साइड वाला डिक्की निकाल के दो। हाँ, ले, ठीक है। संगवारी हो, बच चुके और 2 चम्मच असन ना मसाला बचे हे, तो ये मसाला ना यही में डालहूँ ताकि मसाला के फ्लेवर भी आत रही। और कितना ठो करेला हम आठ ठो संगवारी हो करेला हा, अउ आठ ठो में ना हमन के झन हा, चार झन खाने वाला, चार झन, डबल डबल खाही तब भी हो जी, ऐसा वाले है। मतलब चार झन खाने वाला और आठ ठो करेला। और करेला ना 60 रुपया मिलत रहिस, कल नहीं, 40 रुपया वो रहिस, 40 रुपया किलो रहिस, तब 20 रुपया पौवा। ऐसी रहिस शायद 40 रुपया आधा किलो धुन ना 1 किलो रहिस हे। तो हमन कल ले हन, कहाँ के मार्केट जा सकथन भिलाई में, बताओ आप मन। तो जाके लाहन और मोर दाल ह पकत हे, चावल फिंगाना है, गरम पानी में फिंगाथों संगवारी हो, कंघी वंघी भी करना है। खाना देर से बनाए रहिथों खाना, लेकिन आज जल्दी बनात हूँ, काबर कि ना लाडो ना शाम को कुछ भी नहीं खाए और मतलब भूख लगही, तो ओकर वजह से 7 बजे तक खाना रेडी करना है। तब मैं यहाँ अभी गैस ला तो बंद कर दों, आधा घंटा में बन जाथे संगवारी हो, लेकिन करेला भुंजात टाइम लगथे ना, ओकर वजह से ज़्यादा टाइम, मतलब एक तरफ भात और एक तरफ करेला, बस फिर हो जाए। और दाल ला ना बाद में बघारहूँ। और संगवारी हो, एक ठो आप मन ला बात बता दूँ, का बोलथे ना, कल के वीडियो में ऐसे रहिसे कि मैं वीडियो बनाए जरूर हूँ ना, जितना भी रहिस बना हूँ, लेकिन ना जब सुबह रोटी बनात रहूँ मैं ना 7 बजे करीब, 7, 7:30 बजे, पापा ला ना 8 बजे कहीं जाना रहिस काम से ना, तो और वो दोपहर में नहीं आने वाला और आए भी नहीं अभी तक। अभी बात करो ना, फोन में बात करिस तो देखियो ना, बोलिस ना कि 1-2 घंटा और लगही ऐसे करके, तो सीधा शाम को आने वाले। तो ना ओकर वजह से ना रोटी ना मैं जल्दी जल्दी बनात रहूँ, उतना टाइम लाडो ल भी देना रहिस रोटी। सीटी बजत हे, रुको। तो लाडो ल भी रोटी देना रहिस हे, तो ओकर चक्कर में लाडो ल भी दे हूँ और पापा ल भी दे हूँ। पहले लाडो ल दे हूँ, ओकर बाद पापा ल दे हूँ, और उतने टाइम वीडियो एडिट करता हूँ। और मैं वीडियो एडिट करता हूँ ना संगवारी हो, तो एक घाव सुनथो जरूर कि कैसे, मतलब ना, कि मतलब सही है कि नहीं है, कहाँ पे का बोले हूँ, ऐसे करके सुनथो। लेकिन कल ऐसे रहिसे कि सुने तो हूँ, रात के मैं सुने रहे हूँ ना, पूरा सही रहिस वीडियो, लेकिन वो वीडियो डाउनलोड कर ले रहे हूँ। और आज जब फिर एडिट करे हूँ ना, तो कुछ कन्फ्यूजन करे बर वो कुछ मेन पॉइंट रथे, ओला सामने में रखे जाथे ना, तो वही ला ना मैं वीडियो ला आधा रखे हूँ सामने में, और आधा फिर से एडिट करे हूँ ना पीछे। अब एंडिंग नहीं करे हूँ वीडियो के, तो एंडिंग करे हूँ सुबह और ओला एडिट करे हूँ, मतलब ना वही में मिला हूँ, मतलब वीडियो में। तो ओकर बाद ना बीच वीडियो फिर डबल वो कर दे, मतलब ना ऐसे हो गए रहिसे हड़बड़ी में, इतना हड़बड़ी रहिसे ना, और नल खुली, नल खुली ऐसे रहिसे। और सब्जी भी बनात हूँ, बतात ना, एक तरफ सब्जी सुधारे हूँ, उतने टाइम रोटी दे हूँ, पहले पापा ला रोटी बना हूँ पूरा सब ला, ओकर बाद सब्जी सुधारे हूँ, भाटा बना रहे मसाला ला, तो ओला बना हूँ, ओकर बाद फिर ना बनिसे, बनत रहिसे एकदम 10 मिनट में बना हूँ सब्जी ला, काबर थोड़ा से बना रहे हैं सिर्फ नाश्ता बर, फिर मम्मी बाद में बनइसे। और तो ओकर वजह से ना एकदम मोह हो गई रहिस और बड़ी हो गई रहिस। और फिर दादी भी खाइसे, मैं खाओ, दीदी खाए, लाडो खाइसे, फिर से खाए ना लाडो, मतलब खात रहबे तो लइका मन खाए बर करथे ना, कुछ भी खाबे तो खात रहन वही रहिसे। बड़ा दिक्कत रहिसे। त संगवारी हो, मैं माफ़ी मांगत हूँ आप मन ला कि मोर वीडियो ज़्यादा लंबा हो गया और आप मन ला मजबूरी में डबल देखे लगिसे। मतलब एक झन कमेंट भी करिस चंद्र प्रकाश कश्यप भैया, और बोलत हे, "दीदी आज वीडियो ना शॉर्ट बनाया कर, थोड़ा सा ना 10 मिनट तक के बनाया कर, लॉन्ग बना देथे तो कोई नहीं देखे," ऐसे करके। तो भाई गलती से मोर वीडियो ना उतना लंबा हो गए रहिसे वे, आप मन ला बता भी देव कि का गलती हो रहिसे। तो आप मन चंद्र प्रकाश भाई आप मन देखत हो तो आप मन ला जवाब मिलिस होही कि गलती से हो गए रहिसे वीडियो एडिट है ऐसे करके। तो मैं बोले भी रहे लाइव आए हों तो भाई मैं माफ़ी मांगत हूँ, काबर वीडियो ना हड़बड़ी के चक्कर में गड़बड़ी हो गई रहिसे। ता मैं फिर ना अब सोचे हूँ ना पहले ना वीडियो काम करूँ या तो ओकर काम करूँ, जो भी काम करने रही ऐसे करूँ, लेकिन डबल काम नहीं करूँ। गलती होथे तभे सुधरथन। त हो गिस गलती। और वीडियो डिलीट नहीं कर सको संगवारी हो, अत्ते झन देख डरे रहिस सब वीडियो ल कैसे डिलीट करते मैं बताओ। त मैं वीडियो डिलीट नहीं करूँ, लेकिन कोल्ड शॉपिंग करे हन, बहुत सारा ले हन संगवारी हो, लेकिन मैं दिखाए नहीं हूँ और मैं दिखाना भी नहीं चाहत हूँ। और मैं तो पहनो नहीं अभी, पता नहीं कब पहनूँ, मोला तो खुद के पता नहीं। तो जब पहनूँ ना तो आप मन ला पता चल जाही, और पहनूँ तो आप मन ला बताहूँ भी कि एदे ले हन ऐसे करके। अभी तो नहीं पहनूँ, अभी मौका नहीं पहने के, और मौका भी मिल जाही तो देखथन, समझ जाओ। ठीक, तो संगवारी हो, चलो मैं करेला ला पूरा बना लेत हूँ और चावल फिंगाना है मोला, काबर कि चावल ना गीला हो जाथे, इसी चावल ना, तो ना ओला गरम पानी करथन, ओकर बाद ना गरम पानी करे के बाद ना चावल ला ना डुबो के रख दे रहथन, जब बनाना रहथे ना त तुरंत ना ओला धोथन और फिर रख देथन। त मैं बाद में मिलथों संगवारी, ठीक। जब मोर मोबाइल है, ये दे, मेरा इधर है। मोर मोबाइल है। जब तोर मम्मी मोर कपड़ा पहने रहथे तब काबर नहीं बोलस? मोर मौसी के हरे कि। मौसी का है। और देखो ना, मोर मम्मी पहने त कैसे कहा, मोर मम्मी के हरे कहाथे। अपन मम्मी के हरे, ओकर मम्मी के हरे कपड़ा सही में। देखो, बहुत बहुत फुसलाथे ना आज। देखो एकर रंग रूप ला, देखो कैसे हरकत करथे हा। बहुत रोथे और बहुत चिल्लाथे हा। वो दे केला है, केला। बाप का देखो कैसे करत हे। केला खाओगे? केला अरे खाओगे? लइका मन देखो मिले ला आए। संगवारी हो बोलो। मम्मा सब केला लेके आना। ले ना, संगवारी हो बोलो। मम्मा। संगवारी चलो। हो। जानबूझ के रोवत हे, हो गया, हो गया के वैसने रोथे संगवारी हो यार। मेरा छोनू बोलता, कैसे बोलता है? मारेंगे? मम कहाँ है? ओ, मम पिए। कहाँ है मम? ले बाय, जा, मन जात। संगवारी हो, सुबह हो चुके हे, आज है अगला दिन और वीडियो अभी एडिट करे हों और अभी ये एंडिंग करत हों, मतलब काबर कि ना रात में वीडियो ना और शूट करूँ कि ना मैं बाद में बोले रहथों, लेकिन बाद में मिलूँ ऐसा करके, लेकिन शूट नहीं कर पान ना। काई शूट करबे, लाइव आ जाबे तो फिर खाना पीना खाबे, फिर सोबे, तो मैं का शूट करूँ? और ऐसे मैं रात को शूट नहीं कर पाऊँ। तो अगले ही दिन, अभी ना कुछ दिन होगे, 2-3 दिन से ज़्यादा होगे, अगले ही दिन सुबह वीडियो ला एंडिंग करथों, ओकर बाद एडिट करके अपलोड करथों ना। तो संगवारी हो, अभी भी एंडिंग करथों वीडियो के। अगर अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर करो, और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। के बाय बाय, राधे राधे।